बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। कर काजळेश्वरेर अनिल महाराजेन निमंत्रित किदे। ये वर्षेर माई जो खरोखर एक आवाजेरो की जादूगार जगदीश महाराजेन बलाताणी जो खरोखर आपण आजेस लगो, आवेस लगो, वंदूर जो खरोखर विचार आपण अवगत किदे। देखा, हायनु संतूर दुहाई छ की सोन्याचे पर्वत करवती पाषाण, मिळे रानोरान कल्पतरू, परी हे दुर्लभ संताचे पाय, तेथे उपाय न चालती। एखादी माणस ये पृथ्वी तळेर उपर आता जो खरोखर डुंगरे अतरा सोनो कमालिये। ये जगद्गुरु तुकाराम महाराज जो खरोखर 16वे शतकेर माई अभंग लखगो, वो केलाग भाटा काटेरी करवते निकळे, निकळगी छ भाटा काटेरी करवते। भाटा काटेरी करवते निकळ जाय असं संशोधन वे जाय, पण संतेर पग दुर्लभ छ। संतेर पग दुर्लभ छ। आणि ई जो खरोखर सत्संगेन जाणेवाळो घराणो, सत्संगेर जो खरोखर नेहमी अवलोकन करेवाळो घराणो, आज महामंडलेश्वर विश्वेश्वर बाबा गुजरात जेर संस्थान छ। वंदूर जो खरोखर आज उपस्थिती छ, सेन लाभ वेरो, दर्शन वेरो। आपणे नजरेसमोर आपणे पंचक्रोशीर माईर जो विठ्ठल बाबा महान तपस्वी, पूर्ण जो खरोखर जीवन बितानाको, अब बुढापेर वय लागो, कती कलंक छेनी चारित्र्येन, असो निष्कलंक भक्ती करेवाळो महात्मा। मन फक्त वावडी परती पाणी ले दो आणि झाडेर फुल ले दो, मन तमारे देवस्थानेर जो खरोखर के काई जो दुसरी वातेती गरज छेनी, हायनु केताणी जीवन बितायो के विठ्ठल बाबा येंदूर बी उपस्थिती छ। म्हणजे जो म जाणो नी नाम, वो जो खरोखर बाबार उपस्थिती छ। की संत काई करच, संतेर जर कृपा जर वेगी, तो कुणसी वाते जो खरोखर असाध्य रेनी, जे असाध्य वाते छ, वो संत कृपाती जो खरोखर साध्य वच। देखा, ए महामंडलेश्वर विश्वेश्वर बाबा, ये भूमीरो पुत्र छ, सुपुत्र। आणि फक्त जो खरोखर कनवळा की म जे जन्मभूमीर उपर जन्मेन आयो छू, जे जन्मभूमीर उपर मार ओर गडी छ, वतेर माणसेर सारू ये जीवनेर माई काहीतरी करताणी जाणो। करताणी जो खरोखर वो सुरतेर जो जतरी वेळ दच, ओर पेक्षा बी जास्त ये पांगरी गोसाईरी जो खरोखर गामेर सारू झटरो छ। मला तो सामान्य माई असो आयो, ये पांगरी गोसाईर माई एक महान मोठो जो खरोखर समाज मंदिर बांधताणी की या तर प्रत्येकेर वाहवे इंसान पंगत मारे सामुती ये। हायनु केवाळो बाबा। देखा की देखरेच आपण डॉक्टर लोकून वेळ रेनी, वेळ रेनी। पण डॉक्टर ये धार्मिक कार्येरे सारू जो खरोखर कनाई बी जो खरोखर उभे आवेरे छ आणि ये कार्य घडारे छ। भगवान सेवादास महाराज येंदूर जो खरोखर विचार छ, ये विचार आंग जो खरोखर की ले जाव, हाई जे का अपेक्षा भगवानेर पगेर कन प्रार्थना करताणी म मार मनोगत व्यक्त करू छू। सद्गुरु की जय। ज्वाला जगदंबा की जय। महान तपोनिधी रामराव बापू जय। आज रो देवाळो देव आज। आज यात। हानु कच, जेथे हरी भजनाची जागा, तेथे पांडुरंग उभा. जना आजेर जो खरोखर सोहळा छ, ये सोहळार माई भगवानेन जो खरोखर आपण निमंत्रित करा. भगवानेन का, हे निराकारी परमात्मा जगद्गुरु सेवा भाया, तू जो खरोखर अदृश्य रूपेरो शक्ती छी, तो विश्वेरो निर्माता छी, तू जो शंकर भगवान छी, जेन जो खरोखर जेता भाया भजनेर माई केना के, घणे तमारा रंग प्रभु, घणे तमारा रूप. साधू म संते म तू जोगी छी अवधूत, जळे म स्थळे म अग्नि वाळे म, नवखंड काशी म बेटो पोरिया गडे म. हे पोरिया गडे वाळा भगवान, आज जो खरोखर तू हमारे समीप आजो, ये नगरीर माई काई द, दूधू पूतू नायला, काई विचार केणो आपण बापदादार. आपण बापदादार एक शिकवण छ. आजेर बाटी सवार शीळ वे जाव छ. आज बांधो ये घर 100 सालेन बोधो वे जाव छ. पण आजेर जो पिढी छ, हाई पिढी जीवनेर माई जो खरोखर एक सफल जर काम जर कीधी देखाने, महाराणा प्रताप एक योद्धा वेतानी चले गो रजपूत समाजेर माई. हा, महाराणा प्रतापेर एक जो खरोखर हत्ती, जेरे नाम महाराणा प्रताप रामप्रसाद पाडमेलो तो रामप्रसाद. आणि शक्तिसिंग जना जो खरोखर फितूर वेतानी सम्राट अकबरेन भळगो युद्धेर माई, जना जो खरोखर फितुरी आवगी. महाराणा प्रतापेर हत्तीन जो खरोखर कब्जा करतानी आवरा गो के सम्राट अकबर झल्ले गो. अकबरेरे घर हत्ती जायरे बादे 40 दन चारो बी कोनी खादो न पाणी बी कोनी पीदो. 40वे दन गत प्राण वेगो. अकबर मटी करेरे वेळान कला रे, तारो मालक राणा हेट मुंडी नवंतानी मन राम राम घालेन चाय, सलामी घालेन चाय, ही मारी इच्छा वेती. अरे तू वरो जो खरोखर पाळो हे एक हत्ती मारे घर आयर बादेम 40 दन तू जो खरोखर काई अन्न स्वीकार कोनी कीदो, पाणी कोनी पीदो. धन्य तमारो धर्म छ. हाई धर्म जगारे सारू साधू संत काई कच, संत काई करच, संत विचार दच, वो विचारेन आपण जो खरोखर ग्रंथ करतानी काछा. आणि वो आपणेन पंथ वतावच, जीवन जगेर दिशा दच, आणि वो दिशान जो खरोखर जे उतरगे, जीवन सफल वे जावच. नी तो प्रेमदास बाबा केते ते, काई लेतानी आयो आणि का कत आयो, कती कोनी. कत गो तो कती कोनी, काई लायो, काई कोनी, एक दन जायवाळ छ. हजारो लोक जो खरोखर चले गे ये पृथ्वी तळेर ऊपर. पण जे कार्य कीदे छ, जेर नाम आज अमर छ, जना स्वामी विवेकानंद आणि ओर शिष्य जो खरोखर गंगा तीरेर ऊपर घाटेर ऊपर थांबगे छ. थांबगे. कपडा काढतानी आंघोळी करेवाळ छ. शिष्य लागरो, गाडी गुरुजी जना गंगार माई पग घालिये. ओर बाद आपण गंगार माई पग घाला. पण गुरुजी जो खरोखर प्रवाहेर सामू देखरोच, एक विचू येतानी चला उपरे. हा, विचू येतानी चलाव. गुरुजी देखरो तो शिष्य बी देखेला, काई देखरोच गुरुजी करतानी. तो गुरुजी वसी मांडतानी वो विचून पकडेर प्रयत्न कीदो, विचून. हा बा. जना चेला हात पकडतानी गुरुजी, वो काट खाव छ, काट खाव छ. हा. वसीर माई जो खरोखर इचू लेलदो तर बाहेर फेकेवाळ वतरार माई गुरुजीन काट खादो इचू. शिष्य कच गुरुजी, हा, वो काट खाव छ नी. हाव नी. हम केरे ते नी. हा. पण गुरुजी रेताणीन केला, काटेरो ओरो धर्म छ, ओन बचायरो मानवेरो धर्म छ, मानवेरो धर्म. मीठो बोलेती जीवनाचा भला रे भियाराम. हे सुंदर देह मारो चारा. हो. साधू संतेर शिकवण. मिठो बोलेती, आछो वागेती, हा बा, ई जीवन सफल वेजाव रे भियाराम. भियाराम. हाई सुंदर देह मळो छ. हा. ये देहेर किंमत वेनी असो देह मळो छ. हा. ई देह आपणेन भगवान दिनो. आपणेन कर्तव्य जसो करिया. हा. पछे करणीर अनुसार जो खरोखर आंगे आपणे जो खरोखर क्रमपात्र ठरायवाळो छ, क्रमपात्र ठराय. गीता बारे माई भगवान केलागो, तू कर्म करतो र, तू कर्म करतो र। हाव। यश देवाळो म छू। पण कर्म जर आछे किदे तो। हा। उ स्वामी समर्थ महाराज केना केछ नी? हा। भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे। हाव। पण काई करेन चमकेर कोनी काई? हाव। कोनी? जे संतेर चाकोरी छ। हा। संतेर चाकोरीर माईन चालेर छ। आणि संतेर चाकोरीर माईन जर चाले नी, तो जो खरोखर कुणसी जासो, जो खरोखर का तुकाराम महाराज केलागो, काळेर डर छ नी? हा। काळेर माथेर ऊपर मार पगे छ। केती? फक्त नाम लेती नाम। ब्रिटिशेर साम्राज्य। हा। एक नागा बाबा संत। एक आमराईर माई बेसताई जो खरोखर विसावा लेताई नाम स्मरण कररोच। हा। वतेन एक ब्रिटिशेर पोलीस आयो। हा वा। पोलीसेर बगलेर माई जो खरोखर बंदूक छ। हा। नागा बाबान केलागो, कहा बेटो ती आत? तो केला, काही कोनी, आराम कररो छू, नाम स्मरण कररो छू। हा। हा। तार समोर काईच कला, तरसूळ गाड मेलो अंगेती, देवीरो त्रिशूळ, महादेवरो त्रिशूळ। हा वा। मार हात अंगेती नागा बाबा रेतानी केलागो, तार बगलेम काई छ? वो केला, मार बगलेर माई हत्यार छ। हा। नागा बाबा रेतानी केलागो, ई मार हत्यार छ कला। पच केन लागो अंगेती जो खरोखर पोलीस, तार गळेर माईर जो रुद्र माळा छ ई काई छ? वो केला, मार हत्यार छ। हा वा। हत्यार छ? हा मार जीवन तरेर जो खरोखर की जेर म नाम स्मरण करताई जो जप करू छू। हा। हाई मार साधन सामुग्री छ। जना जो खरोखर पोलीस ऊपर आवाज काढ झाडेर ऊपर आंबारे। हा। एक पक्षी मरतानी पडगो। मार हत्यार कला असो काम करत, तार हत्यार काई करत? हा। संत। हा। वो माळेन पकडो। हा। मरे बरा पखेरूर माथे कन लगायो। हा। आणि नाम स्मरण किदो, पखेरू वडतानी चलेगो। तमारो हत्यार मनक्यान मारेरो काम करच कला, पण हमारो हत्यार, हा, मनक्यान बचायरो काम करच। वा भाई वा। ये जो खरोखर या विश्वेर माई, हा, कोई जो खरोखर दुर्योधनेर भूमिका ले मेला ये। वा रे वा। कोई कर्णेर भूमिका ले मेला ये। हा। अमेरिका सरीक देश जो खरोखर की वो शकुनीर भूमिका ले मेला ये। हा वा। पण भारत भूमि अशी एक छ। हा। जे धर्मेर भूमिका पर चालेवाळ छ, चालेवाळ। कारण ए भजने सामत डॉक्टर आशिष राठोड, इनेर मातोसरी सौभाग्यवती प्रमिलाबाई राठोड, इने सामती उपसरपंच, इने सामती 501 रुपया आशीर्वाद देणगी मिळी। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद। वरे साथोसाथ डॉक्टर आशिष राठोड, इने सामती 501 रुपया, आणि ए नगरीरो नायक भास्कर राठोड नायक, इने सामती 501 रुपया आशीर्वाद देणगी मिळी। धन्यवाद। आणि पच वरे सारू काई वात छ भा? हा। ये जीवनेर माई जो खरोखर तरन जायरे सारू काई वात छ? हा वा। जगद्गुरु परशुराम महाराज केना के। हा वा। अंगारेर आंघोळी कर, अंगारेर आंघोळी, महान तपस्वी रामराव बापूर बाप। हा। अंगारेर लोखंडेर वरडार माई भेबरो भरतानी आंघोळी कर। हा वा। आणि आंघोळी करतो करतो बापू, हा, चुक जाय नी, कोनी, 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 नायण कररो छू, नायण कररो छू। बंजारा समाजे माईर संत। हा वा। म नायण कररो छू कला जगदंबारे नामेर ऊपर। हा। आणि ऊ केलागो। हा रे। हे जगद्गुरु सेवादास महाराज। हा। गोर बंदा हम करिया भेळा। हा वा। कते लगू भाया खाईस टाळा। हा। भाव भक्तीर गळेम घाला माळा, खोळा खोळा धुंडारा सेवा भाया। वा भाई वा। सद्गुरु सेवा करिया अपार। हा। पुण्य केरो करिया जोर। हा। जान हुबरिया सगुणीर समोर, तरी तोन धुंडलिया। धुंडलाया। हा, देखा। हा। जना जो खरोखर आपण केगे, काई करू लागत भगवंतेती मिलन करेरे सारू। हा। सत्संग। वाह। रातेन केलागनी आपण जो खरोखर महात्मा जे। हा। पहिली भक्ती, हा, संतन कर संगा। हा। दुजी भक्ती, हा, भवन गुण अभंगा। हा। जरा भगवानेर नाम गावा। संतेर संगत करा। हा। तोच खरोखर भलज आपण केना के सोन्याचे पर्वत करवती, पाषाण मिळे रानोरान कल्पतरू परी, ते दुर्लभ संताचे पाय तेथे उपाय। हा। वत उपाय चालेवाळो छेनी। आणि जना जो खरोखर आपण हाई लय जाय स्थिती वे जाय। वा। एक असो वेगो, हा। एक श्रीमंत माटीर सावकार। हा बा। ओन एकच बेटी, हैदराबादेन दे मेले, हैदराबादेन। हैदराबादेन दे मेले, यमा ताणीन हुबर गो। यमेन केलागो सावकार। हा। यमदेव। हा। मन फक्त मार बेटीती बोलले दे केलागो, मन 3 तासेर टाइम दे, 3 तासेर। मार आध इस्टेट दूचू, आध इस्टेट। ओ केला कोनी जमेनी। 12 आना इस्टेट दूचू केलागो। हा। मार जायदादेर माईती। यम केलागो जमेनी। हा भाई। पछ केला पूर्ण इस्टेट देना कुछ, पण मार बेटीती मन एका बोले दा। यम केलागो जमेनी। हा। जना वेळ आव जाव छ। हा। जना जो खरोखर उपरेर देवेर जना जो खरोखर बलाणो आव जाव छ। हा। जना जाणू लागच, पण देखा, ये जो खरोखर ये महात्मा लोक छ। हा बा। ये पुठेलार जो खरोखर आपणे जो खरोखर कर्मवीर शक्ती छ। हा। जे आछे काम किदे। हा भाई। हमार बाप दादा कसे होते? हा। काई काम किदे? सापेन मारे खेचन। हा। वाघेती बातू पडे। हा भाई। असे बाप दादा जो खरोखर आपणे सारी संसार मांडताय जो चले गे छ। हा। ये संसारेर माईती अहित न येणू। आणि ये जीवनेर जो खरोखर कायाकल्प आछो रेणो। हा। करताय संतेर संगत, संतेर संगत करणू लागत। संत काई करच? महंत पुण्यनिधी रामराव बापू कोठारे सेवादास नगर तांडेर माई आयो। हा। वत एक सांडगर अशा छोड मेले ते कोईतरी भावी भक्त। हा बर। नानक्या सोय तो जन केरडा छोडे, सेवा भायारो जाण्या करताणी। हा। ई जाण्या आंग चालताणी जर गाडी जर वाजी बळद गाडी। हा। पुचडीच ऊपर करताणी जो खरोखर धास। हा बर। आणि वो गाडीना आंगेती जर आये, हा। तो गाडी छोड देवा लागन, पुठेलारेती जर जो खर हा। गाडी जोडताना लोक परेशान वेते, परेशान। हा। संत काई करत? रामराव बापू आवगो, भाऊ भंडारे जो खरोखर भजन चालू छ। हा। दावे सारे लोक, हा। जे खरोखर बापून बोल सकत असे लोक, हा। कन बेसतानी गराणो मांडे बापूर समोर, बापू, हमार ते कठाळा छ ने, घणो सतारोच कला। हा। नगरी माई गाडी जाय देनी। कतच कला वो कठाळा। महाराज करत रामराव बापू, कतच यातच ये बापू। लाव हे कला वन पकडताय। हा। लाव, नमाताय लाव। हा। वन बोला भा। कठाळ्या तो मनक्यार मारत है। हा बोली। छिचार कठाळ्या हारू मारतेर माई एकडी बाई मनक्यार लाईन, एकडी माटी मनक्यार लाईन ते कठाळ्या सर्व चलावत सरळ। हा। बापू गादी ऊपर बैठो, संत काई चीज रच। हा बोल। धुणेला भंडार लोक बापू केला भंडार। कठाळ्या लगा नाको। कुंकू लाव केला। हा। वरे हातेती लगा नाको। माणसेर बोलत कठाळ्यान बोलत, माणसेर बोलत। हा। हाय मत वाटतो तो रे तू। हा। यदि बापूजी बदनामी झाली तरी वेजाव सगळा हो। आछो वागणी। हा। आछो वागे पण आई बाहेर कोई नाम रेकार्ड कोनी नी। हा। थोडा वेळ बाजर माई कठाळ्यान खातो कठाळ्यान केला हो। हा। उनको घास दिनो भगवान महंत पुण्य रामराव बापू। हा। कठाळ्या मारेरो बंद कर नाको, मारेरो बंद कर नाको। हा। आपण कोठावळी सगासेणी जर खोटी वाते जर येतो तो खरोखर देखा। हा। संतेर माई है ताकत रहत, संतेर माई है ताकत। कारण भजन सांभळ हमारो मोहन आडे रेवाळ कटाळकर कंडक्टर साहेब, इने सामती मंडळाला 501 रुपया आशीर्वाद देने के लिए धन्यवाद। वरे साथोसाथ पोलीस उपनिरीक्षक जालना संतोष आडे साहेब, रेवाळ कटरा तांडा, इने सामती 100 रुपया आशीर्वाद देने के लिए धन्यवाद। वरे साथोसाथ विष्णु राठोड, विष्णु महाराज, इने सामती सुद्धा मंडळाला 51 रुपया आशीर्वाद देने के लिए।